मां शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो साहेबगंज। आदत धरा के जही प्यास गईले बाड़ा आदत धरा के हमर देहिया भतार खोजता मरद से जिया सुतार खोजता हमर देहिया भतार खोजता मरद से जिया सुतार खोजता जहिया से गईले बाड़ा आदत धरा के जही प्यास गईले बाड़ा आदत धरा के हमर देहिया भतार खोजता मरद से जिया सुतार खोजता हमर देहिया भतार खोजता मरद से जिया सुतार खोजता। लागे ना मोन पिया रोवे हमार जिया तहरा के कैसे बताई हो जाने का रोग लगल नींद हमार भागल कम न करे दवाई हो कम न करे दवाई लागे ना मोन पिया रोवे हमार जिया तहरा के कैसे बताई हो जाने का रोग लगल नींद हमार भागल कम न करे दवाई हो कही याले अइबा बोला टिकट कटा के रेली या से आवा भले वेटिंग करा के हमर देहिया भतार खोजता मरद से जिया सुतार खोजता हमर देहिया भतार खोजता मरद से जिया सुतार खोजता। देवर जवान बोड़ी करे तूफान आदि रथ के केवाड़ी खोलावेला राजेश निगम राजा विनोद बजाई बाजा रोजे उ हमके बोलावेला देवर जवान बोड़ी करे तूफान आदि रथ के केवाड़ी खोलावेला राजेश निगम राजा विनोद बजाई बाजा रोजे उ हमके बोलावेला रहे नाही केहू से तन को डरा के माने नाही बोले लाऊ हमसे झरा के हमर देहिया भतार खोजता मरद से जिया सुतार खोजता हमर देहिया भतार खोजता मरद से जिया सुतार खोजता। मां शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो साहेबगंज।